तो दोस्तों, एक वखत स्वागत है पासो तमारो तगारो भरीन। आ एक जूनी बात याद आई गई, अटले पासो मैं एक वीडियो बनाई दियो था जू कि एक वखत है कि बे मीना तो, ठीक है, बे मीना ने हाजर भूख लागी गई। भूख लागी गई तो अब करे हूँ ये। एक मीना आइडियो आल्यो, हेण आपणे सूरी करवा जाए। एक मीनो हूँ के करे, माथे फाटे यार। अब फाटे तो हूँ करे, ओंदरो माय भूख लागी री जी, ओंदरा करी जाए कई नी। कईक तो करवो पड़ेगा, तो हेण मैं हाथे एम के पेलो मीनो। अरे हेण मो भी आऊंगा एम। तो बे मीना गया, ठीक है, एक ग्यार गया सूरी करवा बोले। एक मीनो बारने जूरी जूतो, ठीक है, कोणे आपतो ज नहीं एम। हाँ भाई, कोणे नी आपतो एम। पेलो के मीना ने के एक रोटो मेल देतो, एक ज तो हो पासो, चाबड़ी में एक ज रोटो मेल देतो। पेलो के उठाई ले, उठाई ले, घणो થઈ गयो आपणे एम। आटलो है तो शांति पड़ेगा एम। पेला मीना रोटो उठाई लीधो एक, उठाई लीधो। पसे जातर जे वगड़ा में मनख दिखी जेम कर कुतरा खाई आले ने पासा आजकल कुतरा हरामी थई गया, मीना ने नी छोड़ता है पासो। कुतरो, हाँ, सही, मीना ने नी छोड़ता है। पसे वगड़ा जातर जो, पसे, हाँ, अणन वारी आजी खावानी। अब खाई केवी रीति, ये रोटो तो एक हतो, अब अणन बे है ने, हरको रोटो करवानो हतो, ठीक है। अब ये हरको रोटो करे केवी रीति? बे तोड़ीन खाई तो पेलो વધારે खाई जाएगा, पेलो વધારે खाई जाएगा, एम ये विचारवा स रहिया, ठीक है। पसे कीधु केम खबर है? अणे बे जणा ने असी घसपस घसपस शुरू થઈ गई कुटावन। पेला मो खाऊंगा, अणा पसे तो खाजे। ना, ना, पेलो के ना, मो खाऊंगा, अणा पसे तो खाजे। एम करता करता हाजर लड़ाई થઈ गई, मैटर થઈ गयो। एक झाड़ माथे के एक लेमड़ा नो झाड़ हतो, अणा माथे एक वांदरो भी रही जतो। वांदरो बैठो बैठो अणने हरकत सब जोई रही जतो, ठीक है। ये हूँ करे है बे जणा एम। पसे वांदरा पाई हता, ई नीचे उतर गया, अणा बे मीना पाई गया, ठीक है। पसे अणा मीना ने बात कीधी, केम भाई, तमार बे जणा ने हूँ झगड़ो है एम? अरे पेला मीना के, अरे वांदरा पाई, झगड़ो तो कई नहीं, आ रोटो आण्यो सूरी करीन, भूख लागी है, मारे खावो है एम। पण पेलो વધારે खाई जाए, ना पेलो के ना, आ વધારે खाई जाए। वांदरा ने बात न खबर पड़ी गयो, चलो तो ठीक है, मो करी नाखूं, तमे बे ने अड़दो अड़दो वाटी आलूं एम। मीना खुश થઈ गया। ये बात ठीक है, तम कर लियो अड़दो अड़दो एम। वांदरा ताजुआ आण्या, ठीक है। ताजुआ में एक रोटो तो के एक रोटा ने बे रोटा कीधा, मतलब कि फाड़ कीधो अड़दो अड़दो। बे बाजू एक अड़दो फाड़ વધારે तो अड़दो कम હતો, ठीक है। बे बाजू मिल्या, एक बाजू ताजु नमी गयु, ते करो हूँ एम થઈ गयु वांदरा दिमाग में। वांदरा हूँ कीधु खबर है? जण बाजू नम्यो तो के अणे बाजू थोड़ोक रोटो खाईन तोड़ीन खाई गयो, ठीक है, વધારે तोड़्यो। पछे पेली बाजू नमी गयो, पेली बाजू तोड़ीन खाई गयो। पछे पासो एम कटे कटे अणी बाजू नमी गयो, अणी बाजू वाळो खाई गयो। पेला मीना जेम खाए एम पेला मोडारू जुड़ वांदरा मोडारू। पेली बाजू नम्यो तो पेली बाजू खाई गयो, पेली बाजू नम्यो तो पेली बाजू खाई गयो। एम करते करते सब एक रोटो पूरो पटाई दीधो बे होड़े वाळा। पछे रही गयो खबर है? ताजबू खाली। तो वांदरो डाके ने लेमड़ा माथे चढ़ी गयो। पछे लो ठींगो भाई, जो एम કરીને मीना जोता ने जोता ज रही गया। એટલે કે भाई, आणी कहानी में हूँ शिक्षा है तमें खबर है? लाइफ में अगर भविष्य में गमे तेरे परिवार में, फैमिली में कई भी झगड़ो एवो થાય કે ए बेहीने सुलझावी लेवो। पारको आदमी केरे, मतलब कि हादवा नी, मो तमार एम करी आलो, एम करी आलो, एम के पेलो अवळो स्टोबरो घालेगा। એટલે जे भी है खुद हमजीने ज काम करवु, बाकी फालतू में बकचोदी बीजा को नी करवी। बीजा ने तो करी आला, कादिर करी आला, टेकड़ो ने माखरो ने मारे तो एम थाजो ने, एम थाजो ने, एम प्राइवेट बात की नी आगळ करवी ज नी, मतलब कि आपणे परिवार नो मामलो परिवार में सुलझावी लियो। पारका पाली जाएगा पछे, बीजू तो हूँ, वांदरो पाली गयो, मीनो जतो रही गयो, वो थाएगा। बाकी तमे मारो वीडियो असो लागो के चैनल ने सब्सक्राइब करवानु भूलो नखी, नीचे बेल आइकन है सब्सक्राइब वाळो, ये दबाई दीजो। बाकी लाइक नी करोगा तो चालेगा। बाकी मळा नेक्स्ट वीडियो में।